मदे जी वेझो गाहे जा पुलिस जो नौजवान ते वहशाणो तशद्दुद, नौजवान बेहोश। पुलिस तशद्दुद जे शिकार नौजवान जे वारसनि जो सखर लाड़काणो रोड ते एहतजाज ऐं धरणो। मदे जी वेझो गाहे जा पुलिस ख़िलाफ़ ॻोठ घर पंहिंजा जे रहवासी औरतुनि, ॿारनि ऐं मर्दनि सखर लाड़काणे रोड ते एहतजाजी मुज़ाहिरो करण बाद धरणो हणी रोड खे ट्रैफ़िक लाइ बंदि करे छॾियो। इन मौक़े ते एहतजाज कंदड़ ॻोठाणनि मोहम्मद नवाज़ जतोई, मोहम्मद उमर जतोई, मसमात हसीना जतोई ऐं ॿिनि इल्ज़ाम हणंदे चयो त गाहे जा पुलिस पारां संदनि घरनि ते बिना जवाज़ चढ़ाई करण ख़िलाफ़ कोर्ट में दरख़्वास्त दाख़िल कराइण ते पुलिस मच्छर जी संदनि लाइ ऋण ॿारे ॾिनो आहे। हुननि चयो त गाहे जा पुलिस दाख़िल दरख़्वास्त वापसि वठण खां इनकार करण ते ॻोठ घर पंहिंजा में चढ़ाई करे नौजवान इनामुल्ला जतोई खे खंभे खणी वञी मथसि वहशाणो तशद्दुद कयो आहे ऐं नौजवान जे बेहोश थियण बाद खेसि बेहोशी वारे हालत में ॻोठ ॿाहिरां छॾे फ़रार थी विया। हुननि चयो त गाहे जा पुलिस हिन वक़्त बि दाख़िल दरख़्वास्त वापसि वठण लाइ खेनि धमकाए रही आहे। जॾहिं त ॻोठाणनि जे एहतजाज सबबि सखर लाड़काणो रोड ते गाॾियुनि जूं क़तारूं लॻी वयूं, जंहिंखां पोइ मदे जी पुलिस पहुची मुज़ाहिरीन सां ॻाल्हियूं करे एहतजाज ख़तमु कराए छॾियो। वहीद जोखियो, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, मदे जी।